सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जल जीवन हरियाली के तेसरका चरण गया जी में संपन्न भे गेल। ई अभियान पर 3 बच्छर में खर्च कयल जाए 24,500 करोड़ रुपया, जेकरा से पर्यावरण के रक्षा होत। ई बात कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार। नागरिकता कानून के लेके देश भर में विरोध जारी है। उत्तर प्रदेश, गुजरात में अगजनी, तोड़फोड़ और हिंसा होए। सरकारी गाड़ी, पुलिस गाड़ी के साथे साथे मीडिया के ओबी वैन में भी लगावल गेल आग। कितने जगह पर मोबाइल, इंटरनेट, एसएमएस सेवा बंद कर देवल गेल। कहूं धारा 144 तो कहूं कहूं कर्फ्यू तक लगा देवल गेल है। दुनिया के कैकन देश अपन नागरिक सभे लेल जारी कैलन है एडवाइजरी। आज जुम्मा होवे के चलते दिल्ली समेत देश के कितने जगह पर पुलिस अलर्ट है। ड्रोन से भी रखल जा रहा है नजर। अब समूले देश में एक रंग के राशन कार्ड होए। एक राष्ट्र एक राशन कार्ड अभियान 1 जून 2020 से समूले देश में लागू करे के योजना है। देश में निर्मित पिनाक गाइडेड रॉकेट प्रणाली के सफल प्रशिक्षण उड़ीसा तक से करल गए। झारखंड में 5वां और अंतिम चरण के मतदान आज कुल 16 विधानसभा सीट पर वोट डालल जाए। हेमंत सोरेन 2 जगह से चुनाव लड़ रहलन है। 136 दिन बाद खुल जाए जम्मू कश्मीर के जामा मस्जिद। आज जुमा के नमाज लोग वहां पर पढ़ता। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के खिलाफ महाभियोग निचला सदन हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव से 197 के मुकाबले 230 मत से पास हो गए। अब अगला महीना महाभियोग उच्च सदन सीनेट में लागू होए, जगह पर वोटिंग करावल जाए। पाकिस्तान कोर्ट के फैसला है जौन पूर्व राष्ट्रपति परवेज मुशर्रफ फांसी से पहले मर जाथन, तब उनकर लाश इस्लामाबाद लाके 3 दिन तक चौक पर लटकावल जाए। ब्राजील के शहर डियो डी जोनेरो में 230 फीट के पानी में तैरित क्रिसमस ट्री के अनावरण कैल गेल है, जौन दुनिया के सबसे ऊंच क्रिसमस ट्री होए। रजौली के अलगे अलगे पंचायत में नुक्कड़ नाटक करके मुख्यमंत्री नीतीश कुमार के जल जीवन हरियाली अभियान लेल लोग के जागरूक करल गेल। एसएसबी के 56वां स्थापना दिवस सीआरपी 29वीं वाहिनी के साथे मिलके गया जी में मनावल गेल। होम्योपैथिक चिकित्सक डॉक्टर आरसीपी मेहता के निधन पर कुशवाहा ठकुरबाड़ी में शोक सभा के आयोजन कैल गेल, जेकरा में डॉक्टर के अलावे समाज सेवी लोग भी उनका प्रति शोक व्यक्त कैलन। उ जॉन्डिस के रामबाण इलाज जड़ी बूटी से करा हलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सबला महंगा विकलन ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी के कमिंग, उनका पर दाम लगल 15.5 करोड़ रुपया। भारत के सबला महंगा खिलाड़ी पीयूष चावला रहलन, जिनकरा पर 6.75 करोड़ के बोली लगावल गए। भारत वेस्ट इंडीज के टीम भुवनेश्वर पहुंच गए। एतवार के कटक में होए अंतिम मुकाबला। अभी दोनों टीम 1-1 से बराबरी पर हथन। और अब मौसम के जानकारी। ठंड से पूरा उत्तर भारत हैरान परेशान है। कोल्ड वेव्स से बढ़ल है कनकनी। गया जी के तापमान 7.6 डिग्री पर है। सभे कोई बच के रहता थे, खासकर सांझ सवेरे घर से बाहरे न निकले के कोशिश करते। और अंतिम में एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।